कंडियारो मां ख़बर ईंदा हलो त कंडियारो भरिसां ॻोठ ठारू खान कलेरी वासी पीरसन गुलाम रसूल कलेरी पारां न्याणे जे ज़ुल्मनि ख़िलाफ़ नेशनल प्रेस क्लब अॻियां एहतिजाजी मुज़ाहिरो कयो। उन मौक़े ते हिन ताईंदे चयो त मुंहिंजे न्याणे मोहम्मद अली कलेरी मूं ख़िलाफ़ ऋण ॿारे ॾिनो आहे। हिन मूं ते तशदुद करे ज़ख़्मी कयो आहे। हद जी पुलिस वटि वञी थकिजी पियो आहियां पर पुलिस इंसाफ़ न पई ॾियारे। पुलिस पैसनि एवज़ न्याणे जी वंगार वेही रही आहे। हिन मुतालबो कयो त न्याणे ख़िलाफ़ कदम खणी इंसाफ़ कयो वञे। उन मौक़े ते इल्ज़ाम हेठि आयल मोहम्मद अली जी अमड़ दाईंदे चयो त पुट घर में जीअण जंजाल करे छॾियो। हीअ हू नुंहुं जे वालिद खे मारकुट कंदो रहे थो जंहिंजे करे हू सख़्तु परेशान आहे। नोटिस वठी इंसाफ़ कयो वञे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।